ए माँ, वे ढाल पथवाई थी ना, वे तो सूखगी। म्हारे नूह नै काल के बासोड़े भी हैं, तो मैं आज सांझ नै उन्नै पूर ल्याऊंगी रस्सी में, तम मन्नै जेवड़ी बाट के दे दियो, ठीक है? जेवड़ी बाट राखी है बेटी, उसमें धरी है डांगरां आळी। अच्छा। उसमें घाल दी। ठीक है माँ, बड़ी बड़ी माला बना दिए, राख्या कोनी करै अगली होली ताईं। ठीक सै माँ। कॉलेज में जाऊंगी मैं। किमे खा तो जाओ यार, रोटी सेक दूंगी, आटा लाग रहा है। ए बेटी, जाण दे नै, या के घर की रोटी खाया करै, सविता के हाथ की किमे खा नी ले नै, इतने इसनै जक ना पड़ै। सही कहवै माँ। भाभी, सविता ना अपणा हाथ तै बणा के लेके आवै है, तो उसकी माँ थोड़ी ना बैठी है जो बेचारी नै बणा के दे देगी। आई तो मैं कहूँ ना, उसकै माँ कोनी, हम जब बणा के देवां तो ले जाया करो नै, उसका वा भी खा ले ना, उसनै दुखी होणा पड़ै। मैं तो न्यू कहूँ सूं, रोटी बणवा के ले जाया कर तेरी भाभी पै, तू भी खा ले अर वा भी खा ले। माँ। कदे वार हो जा तो थामे उसमें होटल में बड़ जाओ, किमे इसी चीज खा जाओ कि थारा पेट जी दे तो इसी हो रही ना, मेरे बरगी पाती खाती पीती तो। फिर इब्बे पहले के करूंगी मैं मोटी होके, घणा टाइम पड़्या मोटी होण में। क्यों माँ? फिर एक्सरसाइज करनी पड़ेगी। इब वार ना होंदी। 5 बजे उठ के लाग है एक्सरसाइज। इब वार ना होंदी थमनै जाण में। ओहो, भूल गई, मैं तो जाऊंगी। ठीक है माँ। ध्यान तै जाइए बेटी। रोटी बणा रखी थी, ल्या इसका बण रही, मैं खा ली। आ जाओ, सेक दूं, गरम गरम खाइयो। बेरा ना तैयार होई है कि ना होई है। कोई यहाँ फोन करया था, मखा लिकड़ लिए इतनै। इब तक अगली का फोन ना आया, कित आ ली कि ना आ ली। रोज बुला के ल्याणा पड़ै है इसनै भी। लिकड़ आए घर तै, लिकड़ के ना देंदी। रोज बुला के ल्याणी पड़ै है। सविता। बेबे। राम राम भाई। राम राम, ठीक सै के? हाँ, ठीक सूं भाई। सविता कित रह गई? वा तो बस रोटी पैक करण लाग रही है, तेरी बाट देखै थी। भाई, मेरी बाट देखै? मैं आऊँ डेली अड़ै, नू कोन्या कि ले चल मैं चली जाऊँ। तै बड्डी है, समझदार है, ठीक सै, लेणा चाहे तो। सविता! सविता, आ जा जल्दी। भीतर जाऊंगी तो 10 मिनट खुंडेगी। हाँ, या नू और कहेगी चाय बना लूं। के टाइम हो रहा है, देखिए। टाइम तो हो रहा है, फिर रोटी पैक करण लागी थी। हाँ। और तेरे मारे लेट होऊं मैं, मैं तो खाया भी ना करूँ कॉलेज में खाणा, तन्नै बेरा इस बात का। बरती रहा कर तू तो ना, कुछ भी ना खाया कर। हो गई दोनों, हैं? दोनों बाहण एक सी हो रही हो। मैं मोटरसाइकिल पर छोड़ के आऊं थमनै, के पैदल जाओगे? ठीक है भाई, छोड़। भाई, हम पैदल ही चली जावांगे। रहण दे ना, कोई काम कर लेगा भाई, क्यों खुंडण लाग रही है? छोड़ आओगा, लेट हो जाएंगे। कितने लेट ना होती तू। रपी रपी घाल दिए के सविता? हाँ, ठीक है भाई। ठीक सै बेबे, आराम तै जाइए ताऊ। अच्छा भाई। ठीक सै। जहाज मंगवा दूं तेरे खातर? जहाज के, छोड़ आवे, 5 मिनट। हाँ, 5 मिनट लागेंगे, रोज का काम हो गया। हाँ, तेरा हो लिया रोज का काम। तन्नै बेरा है, मैं तो तीन चार नए सूट लेके आई हूँ कॉलेज में, रोज रोज नए पहर के जाणा अच्छा लागै। मेरा भी लेके आई है? तेरे कित ल्याई, तन्नै के कही थी? तू तो असली है फिर, एक सूट मेरा भी ले आंदी, तन्नै तो बेरा ही है, दो तेरे ले आंदी, दो मेरे ले आंदी। तो के बात होगी? अर तेरा मेरा किसने बांट्या? चार सूट ल्याई हूँ, उनमें तो दो तू सिमवा लिए। कोई बात कोनी, अदल बदल के पहर लेंगे दोनों बाहणां, किसने बांटे, ठीक? अरे एक सा ए नाप अपणा तो। और। दीपक। हाँ माँ। बेटा न्यू हाथ पै हाथ धरे बैठी के काम चालैगा? के करां तो माँ, जिंदगी में इसे हो गया अभी तो, हाथ पै हाथ धरण जोगे। नौकरी धंधा करां हां, 8-10 हजार रुपया आ जाए, पार तो कोनी पड़दी। बेटा, तेरे लिए तनख्वाह में तो यो ही चलेगा, चूल्हे का खर्चा है। अरे मेरी में हिम्मत कोनी रही, मन्नै तो दुख सुख की ढूंढ तो बणा दिया। ये मैं कड़ै तै ल्याऊं रुपये, ना हिम्मत आगे कर्जा ठाऊंगी तो तारण की। माँ, यो घर नहीं बणांदी नै तो ठीक रहंदे। क्यों बेटा, सिर कै सोण नै भी छाया चाहिए। हाँ। हर स्याणे आदमी कहवै, माया तै छाया प्यारी हो सै। माँ, छाया हो जांदी, एक कमरा बणा लेंदी, इतना बड़ा ढूंढ बणा दिया तन्नै यो। इसमें 5-6 लाख रुपये तो आराम तै खर्चा लग गया होगा। अर कि वो तो ईंट अपणे घर की थी। अर वो कर्जा है ना माँ, सिर में फोड़ा है। वो संदीप किते दिख जा है, गोली वगैरह दिख लाग जा है, उसे टाइम कह दे है, ब्याज ना पूछे, हाँ जी, रुपये ना पूछे। कर्जा लियोड़ा तो बेटा मांगेंगे लोग, हैं? इब इसी जमीन भी कोनी था, वो 1.5 किल्टा, वो तेरा बाबू दारू में सब किमे खत्म कर गया। एक दारू, दारू नै पूरा घर बर्बाद कर दिया। बाबू नै कदे ना सोची कि भाई तेरा बालक सै, आगे कुकर काम चालैगा, कुकर ना चालैगा। उननै खाली दारू देखी, दारू का सहारा सहारा चले गए, कि लेन देन दे गए, एक यो घर छोड़ के गए हैं। इसनै बेच देंदा ना तो ठीक रहंदा। किसनै कहवां बेटा, वो के सुणन आवै। इब तो जिसा टेम सै आपां नै टपाणा पड़ेगा म्हारा बेटा। के करां माँ, कड़ै तै ल्यावां रुपये, तैं बता दे, तैं काढ दे कोई राह घाटी। मैं तो हांड आई दफ्तरियां में भी, लोन लान भी कोनी मिले नी ढूंढ पे। पर तन्नै छोरी का ब्याह करणा है माँ, छोरी का ब्याह खातर रुपये चाहिए। अर के कोनी लागै छोरी का ब्याह में, सारे खर्चे हुए हैं। बेटा कोई सा देख लेंगे रिश्ता, पर रुपये नारियल आ जाएगा। ठीक है माँ। हाँ। नारियल रुपया वाला। ना लड़की आला रिश्ता, तन्ने बेरा सै ना, ताऊ वाली छोरी का ब्याह करया था, के खरामाटी छोरी की, हैं? अरे बेवड़ा कह रहा है कि मैं कमांदा कोन्या, ताऊ ने सामान भेजना पड़े है। इसा घर में रिश्ता हो, कम से कम छोरी ने सुख हो जा, आप इन्हें दुख सहे। रीस के करी जा बेटा किसे की? रीस तो ना करे जा माँ। तो फिर पांचों आंगली एक स्यार कोनी होंदी, कोई सा भी भाग आला मिल जाएगा। सबर सै जड़ा ही संतोष सै बेटा। बेरा ना माँ, सारे दुख अपने झेलने पड़ेंगे तन्ने। कोई बात नहीं, इतने झेल गए, और भी झेल लांगे। मालिक दुख दे तो सुख भी होए दे। हाँ, सबर बड़ी चीज है बेटा। लोग कहा करे, 12 साल में कुरड़ी की बावड़ा करे, पर अपनी कद बावड़ेगी, उसका कोई बुरा पाटदा। मैं तो तेरे बाप का आई, जब दुख देखण लगी, मेरी तो बावड़ी कोनी। अजे तेरा भाग तो बावड़िया, तो बेटा, तेरे मुंह में घी शक्कर। 27 साल का तो मैं हो जाऊंगा, 27 साल तो बावड़ी कोनी। हरी आगे आगे देखी जा, चल देख ले, चाचा देख लग रहा है, ठंडा ठंडा। अब चल भाई। या बाइक भी कदे खराब हो जाए, कदे की हो जाए इसका। ढीली हो गई खाट। जमा। हलवी सही है, बाहर भीतर बांध ले, बाहर बिछा ले। पक्का? संदीप, राम राम भाई। राम राम। बैठ से बेटा। ना के बैठने लगा था, दीपक कड़े है? दीपक तो उरे ही था। मन्ने तो कोनी दिखदा, मैं तो रुक्के मार लिए, मुंडा तो रुक्के मारदा आया था ताई। मैं किसे ढाल कोई बोले पड़े। कोई बात ना, आ जाएगा, किते बाहर भीतर जा रहा होगा। सह किते? क्या कहता? अरे बैठो ना। अरे भाई, इतना टाइम कोनी, मैं बैठदा हांडूंगा। बात या है, के? उन रुपया की हिसाब किताब भी कर लियो। अरे देश ब्याज पुचाओ, थम ब्याज भी कोनी पुचांदे। अरे वो कितनी की लामी खींच आदमी। आज उससे चीज के बारे में बात करा थे हम। अच्छा। मैडम, और तेरा पुचावांगे ब्याज यार, की दिक्कत आ गई तो? अरे 3 महीने इकट्ठा हो रहा सै, एक आधा महीने की टाल भी हो जाए, मैं लेने की भी टाल कर दूं, पर इब थारे लक्षण है ना, वो जी तो इसा करे चक्रवर्ती ब्याज लगाऊं। संदीप बेटा, इब कई इसकी तनख्वाह मिली ना, ये 8-10 हजार रुपये मिले, घर का सामान ले आए थे, अगला गेड़ा हम ब्याज पुचा देंगे। हाँ, अगला गेड़ा मन्ने नुक्के नु तेरा रुपये दे आवांगे, ठीक सै? हाँ, हाँ, नुक्के नु। घणे न रुपये लाखों कमाओ सै, 8-10 हजार तो हो गए सै, एक बर का ब्याज भी कोनी आया और तीन बर का ब्याज रह रहा है। ठीक बोलूं सूं, महीने के 24,000 रुपये ब्याज बने सै, और इसके आवे 6, 7, 8 हजार। जरूरी तो पहले और ढूंढ बनाना, अपने हिसाब तो बनाओ और हिसाब तो रहो, और जिब तो उड़े तै लेके उड़े तै छाप दिया। दो एक कोठड़े सै, ये तो टैन गेर राखे बेटा। दो एक कोठड़े हो तो दिखा सब ने। आन देखो नी, जिसी थारे टैल लाग रही है, इसी तो म्हारा घर ने भी कोन लाग रही। तो ये पड़ी थी पुरानी, वो यूज कर ली, पर्दी। अरे मन्ने कोन बेरा, थम मार्बल लगवा लो, मन्ने इस बात का कोई लेना देना कोन, मेरे पैसा का हिसाब बताओ, क्या करोगे? भाई, तो कोई बात कोनी, रुपये दे देंगे। कद दे दोगे? टाइम घड़ी होया करे, टाइम घड़ी थारी कटदी जा है। आज तड़के दे, तड़के सांझ, तड़के सांझ किस्या कोनी आया, ठीक है? बेटा। तो मैं क्या तो बोलने लग रहा, आराम तै भी तो बात कर सकते हो भाई, रुपये दे राखे तो खरीद थोड़ी राखे है। अच्छा, ये तेज भी बोला है, खरीद कोन राखे, रुपये दे राखे, खरीद तै भी ऊपर हो जा सै, ठीक सै? ना, रुपये दिए ना तो ब्याज लेवेगा कोई? ब्याज दियो, दियो ना, दिखा, किस हाँ, तो ना बोला म्हारे घर में खड़ा होके ने। सारे, अच्छा। इसने तो ना बोला। हाँ, ले। क्यों ना बोलूं माँ? ये बोलने लग रहा है। ले लिया ना तो थारा ऐसा मुंह कोन था, जिसा या कर रही है। आज का टाबर आना ज्ञान कोनी होंदा। ज्ञान सिखाओ। बता दे, समझा। बालक म्हारा भी सै। सिखाया किसे ने ज्ञान है, तेरे में सै ज्ञान है। मैं तो ज्ञान का पुतला हूँ, चाहे मेरा में कोनी ज्ञान, रपिये तो है, जिस पर रपिये है ना, उस पर ज्ञान आपे आ जाए है। दे देंगे, खा के कोना बात दे, आई बात समझ में? खाए रखे तुमने तो। तेरे मारे यो ढूंढ बेच दिया क्या हमें? बेचना भी पड़ेगा एक दिन, क्योंकि घर पर कर्जा उतरे। बेटी, रुपये मांगे है। रुपये मांगे तो मैं इसकी सुनी जावांगे हम। कोई बात कोनी। इब रपिये है ना, मैं अपना आप काढ़ना जानू और मेरे हिसाब से ले लूंगा। देने की थमने जरूरत कोनी। छोरी, चुप हो। बेटी। भाई, तू तो बोले कोन्या, ये मैं भी नहीं बोले जाके। तो यो कर्जा ले रखे तुमने। अच्छा, कर्जा ले रखे तो इसकी बकवास सुन लेंगे भाई, तू भी सही है। बेटी। डरण की तने के जरूरत है, नू बता दे। 12 लाख रुपये थोड़े कोनी। तो कोई बात कोनी माँ, 12 लाख रुपये भी दिए जाएंगे, देश का कर्जा अपना की भी न्यारा है। दिए कुकर जाएंगे, हैं? जुगाड़ तो कोन दिखदा किते। हाथ पांच जोड़ के नाम इसने मनावा आ रहे, कुकर काना आ रहे, काम आ रहे इसने, भाई तेरा रुपये देवांगे, पर तन्ने चिंगर के ने उल्टा कर दिया सांगी हो। भाई, हाथ पैर जोड़ा तो किम्मे कोना हुआ, आदमी का शर्म होया करे, इज्जत ते भी बोल सका था। बेबे, न्यू कोना कि बड्डा देखा ना, छोटा देखा ना। इनका शर्म कोन्या, ठीक सै, क्यों कोन्या? या चीज भी हमने बेरा है, क्यों हमने रुपये कोन दिए, जिस शर्म तार राखी उसने। कोई बात कोनी, तो शर्म तार राखी तो मन्ने भी तार दी ना उसकी शर्म है। बेटी। इब आगे ना बोल लगा यो। ए बावली बेटी, वो तो वो छोरी की तेरी लिहाज सै, जब इसने रुपये दे दिए ना, कोई ना देवे। ए माँ, जब उस छोरी की लाज होती ना, तो यो आज यो आंगण में खड़ा होके कोनी बोला रे। उसने भी बेरा कि मेरी भाण की फ्रेंड है। तो छोड़, जा भीतर जा। कर ले काम, जा। हाँ, तो इबकी बार आ गया तो गट्टा तोड़ दूंगी मैं। आगे ना बोलिए किमे, गट्टा तोड़ दूंगी। इसने कौन समझावै बेटा, गल में घाल दिया बिना काम। उसने कहूंगा, वा समझावैगी, उसकी मान ले किमे न किमे। हाँ, ना तो तेरी माने, ना मेरी माने या। किसके ल्यावां रुपये इतने? वाह, सवेरे देख, ये बात करा दे, हंसान नहीं आ गया। न्यू कर, मेरा भी किते काम टोह ले बेटा, मैं भी लाग जाऊंगा। माँ, किसी बात करा रही है, तै इस उम्र में काम करेगी के? घर का खर्चा तो मैं चला ही लूंगी, तेरी तनख्वाह न्यू की न्यू ब्याज की दे दिया करूंगा। माँ, ना, तू अपना घर ना रह, ठीक सै, मैं करवा दूंगा जुगाड़। मालिक सच्चा है, या गरीबी म्हारै क्यों दे दी? एक ढूंढ में ये पुराणी टुकड़ी ल्या के ना लगा दी, ये दिख जा लोगां नै, पर म्हारे भीतर में के बीत रही या ना दिखदी। जिसके आदमी शराबी हो ना, उसका कितना कर्जा हो, कितनी दुख तै लुगाई पालै। के करण रे भाभी? किमे ना, खीरा काटूं थी, के हो गया? रोटी खा लो ना। जो रोला माच रहा, तन्नै कोनी सुण्या? मेरा तो ध्यान ए कोनी था बाहण नै, के हो गया? वो संदीप आया था और अनाप शनाप बोलण लग रहा था भाई नै और माँ नै। इब रपिये ले राखे, नू थोड़ी ना है कि किमे बोल के चलता बनेगा। जीजी, रपिये ले राखे जिद्दे तो उसकी सुणनी पड़ै है। तो इतनी ना सुण्या करै, हद होया करै कोई बात की। आराम तै कह सकै भाई, रुपया करार आ रहा है, रुपये करके देओ। वो तो उल्ट सुल्ट बोलण लाग रहा था और मन्नै उससे कही तो भाई मन्नै ही डांटण लग गया फिर ऊपर तै। तो सही बात है ना, तुम क्यों बोले बीच में? थारा कोई हक कोनी बणे था जीजी, जब बड़े बात करण लाग रहे हैं तो। और फिर नू बताओ ना, थोड़े मोड़े रुपये कोनी, कई लाख रुपये हैं। ठीक सै, वो तो टांडेगा आके ना अगला। आज के टाइम में लोग 10-12 हजार रुपये दिया पाछे भी गैला कोनी छोड़ते। थम भी ना ये बात जाके ना बोलियो। किसी बावली बात करण लाग रही भाभी, तू भी नू उन्ने की पैड़ी बोलण लाग रही है। मेरे होंदे तो कोई ना टाड़ सकदा, अर वो भी मेरा भाई तई हाथां नै काट दूंगी, बता दी है। अर इबकी बार आ गया ना तो देख लीजे, रैपटे मारे बिना छोड़ूं ना गी। छोरियां नै इतना नहीं बोलना चाहिए जीजी। अर के करोगे, क्यों इतनी भड़क ठाओ हो? रुपये होंगे जिब दे देंगे उसके। अर वा बात है, कर्जा इतना हो रहा है, थारा भाई नै नींद भी ना आंदी आधी हाण तो। नू सोचे जा कड़े तै ल्याऊं, किस पे तै ठा के ल्याऊं। गाम में सबनै बेरा है के संदीप पर रुपये ठा राखे हैं, अर दिए कोन जांदे। इस मारी कोई 2000 रुपये उधारे कोन देंदा। तो कर्जा दुनिया का हुआ भाभी, आराम आराम तै रुपये दिए जांगे, नू तो हाथ कोनी के रात पाड़ के रुपये ल्याके दे देंगे। अर वो बोल गया तो रुपये दिए गए। या बात वो प्यार तै भी कह सकै था। 15,000 की नौकरी में कड़े कर्जे उतरे हैं, दूध का भी हो जाए, घर का भी हो जाए, थारी फीस भी हो जाए, लिया दिया खर्चा भी हो जाए। के दिया ब्याज, रो पीट के ब्याज पाड़या जा उसका। भाई तो 3 महीने हो रहे हैं, ब्याज ए कोन दिया गया है। थम नू छो में ना आया करो, ठीक सै? वो भाई तो सुणावै था जब मेरे पर रुक्या तो था। थारा कहणा काल नै थारा भाई नै भारी पड़ गया तो, या थमने पड़ गया, फिर के करोगी? हाँ, नू तो किसी की हिम्मत थोड़ी ना जो किमे बिना काम ना बोल देगा। नू तो हाथ पैर दे राखे सलामत है भगवान ने। हाँ, हाँ, दारा सिंह ना पा, क्या करोगे? काटो। ठीक। आऊं मैं काट। ठीक। कितना, किसने बताया छोरियां तै इतना बोलना? बावली है, मेर मेर में बोल जाए, फिर दुश्मनी मोल ले ले। आज तो गर्मी। छोरी। हाँ? कित जा रही थी? किते ना जा रही थी, सुनीता धोरै जाके आई थी थोड़ी देर, बुक लेके आणी थी, फिर पाई भी कोनी उस धोरै। उनके धोरै किमे कोन पावै, बुक बुक नहीं, ठीक है। अर उसकी तो एक गाड्डी जबान, मन्नै तो आज बेरा पाट्या है, हैं? उसका तो घणा करड़ा काम सै, सीधी मुंह ठड्डी बात करै सै। एक गाड्डी जुबान है भाई, किसी बात करण लाग रहा है, और उसने के कह दी तेरे तै? उसने तो वे बात कही है जो मन को कोई भी किसे तै कोनी कहे। अर मैं तो उसने मन में सोचा करता, मेरी भाण है कोई ना, जा तेरी फ्रेंड सै तो, अर तेरे चक्कर में उन तै रपिये दिए गए, अर रपिये की कहण गया, तो वा सिर नै फोड़न आई सीधी, मेरे भाई पर रपिये नहीं मांग लिया, नु क्यों? फ्री के रपिये हैं? तो तेरे ऊपर रपिये दिए थे ना, 12 लाख रुपये थोड़ी रकम कोनी आंदी। तो भाई, उसका कहण का तरीका अलग होगा थोड़ा सा, थम समझ ना पाए होगे। अच्छा। बाकी उसने बोलण की तो बतेरी सोधी है। अच्छा, तेरे भाई कै थप्पड़ मारण चढ़ जा, उन्नै तमीज सै, हैं? अर तू उसके गेली रह। बेबे, मैं तो या कहूँ तेरे तै, उसके गेली ना रहा कर। थप्पड़ मार। बुरे संस्कार हैं उसमें, अर वे तेरे में आ जाएंगे। भाई, किसी बात कर रहा है? नू तो है कोनी, अगले भी एक दो साल तै म्हारी दोस्ती है, तन्नै तो बेरा ना बचपन तै कट्ठे रहण लाग रहे हम, अर वा मन्नै अर मैं उसनै बहुत अच्छी ढाल जाणै है, इसी तो कोई बात ना कह सकती वा। अच्छा, मैं तो उसनै जाण गया ना, उसके घर नै गया जिब, जिब उसके तर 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 जुबान चालै थी। न्यू बोल्या रपिये ले राखे, खरीद कोनी राखे। इब आदमी रपिये मांगे, कहना नहीं जाके किसे के। तो कोई बात कोनी भाई, अर तन्ने तो उनके ब्योंत का बेरा है, दे देंगे सहज सहज करके। तू भी किस बात का तगाजा कर रहा है? पूरे 5 साल हो गए रपियां ने, ठीक है, आधी हाण तो वो ब्याज दे हैं, आधी हाण का मैं हूँ माफ कर दूं हूँ। अर इब रपियां खातर भी मरोड़ दिखाण लागे। मेरे पै या मरोड़ सही कोन जा, रपिये दे राखे, ले कोन राखे कि मैं नीची खींचूंगा उनके आगे। कोई बात कोनी, अर मरोड़ क्या बात की होगी? नू सोच ले कि वा भी तेरी भाण है, अर भाण भाई में तो कह्या सुणी होती ए रह्या करे। कह्या सुणी होया करे थोड़ी घणी, वा तो हद पार करगी। Our new कह रपिये, इब की बार आ गया तो मुंह ना फोड़ दूंगी, बोल। ये बात कही उसने? ये बात कही है। मैं जिब्बे कहूँ, बेबे, अपणा तै न्यारी चली जा कर, न्यारी आ जा कर। मैं तन्ने कहंदी हो तो गाड़ी दवा दूं अर कहंदी हो स्कूटी ले जाया कर, कोई दिक्कत कोनी, तू कॉलेज में एकली चली जाया कर, पर उसके गेली बैठना उठना छोड़ देगी तो फायदा में रहेगी। भाई, थम इन बातां का बुरा ना मानो, इन बातां खातर तो मैं उसने समझा दूंगी, पर देखो बचपन की फ्रेंड है, नू एकदम तै तो साथ मैं छोड़ूं कोनी। मन्ने बेरा है बेबे, घणी लाडां पालोड़ी है ना, तै भी कोनी मानना किसे की। अर तन्ने नू बेरा होना चाहिए, अपणा माँ बाप सर पै कोनी, मैं किस ढाल तेरा ध्यान रखूं, किस ढाल इस घर ने संभाल रहा हूँ, वो तो थमने दिखे कोनी, बस अपनी चलाणी सै। तो भाई, मन्ने तो दिखे रहा सब कुछ, पर के करूं, वा भी तो फ्रेंड होगी। बाकी उसने इसी बात कही, या तो गलत बात है, समझाऊंगी मैं उसने। थारा कर्जा नू तो कदे उतरना है कोनी। इस कमाई में के कर्जे पाटा है? कोनी पाटा कर्जा। फिर? बेरा सै मन्ने, माँ नै बेरा है। तो करां के, घर बेचां? पहले इन्हें कह दिया कर क्या था कि म्हारा ब्योंत कोनी, क्यों नारियल रुपया मांग के ना झूठी शान बनाई थी, नू बताओ। अच्छा, थारे घर क्या रुपये लेके ना हम म्हारा कर्जा तारांगे के? वे थारे तै थोड़ी ना दे थे, वे अपनी छोरी तै दे थे। और अगर वे दे देते रुपये तो कुछ तो कर्जा उतरता। म्हारा जमीर ना माने कि ससुराल तै रुपये लेके हम कर्जा तारां और फिर रपिये लेण में थारा जमीर कोन माने, और दूसरे आके थारे लत्ते पाड़े जिद जमीर मान जा है। ठीक रहा तू, वो ले रखा है, अगले कह देंगे, सुना भी देंगे, गाल भी देंगे, सारे काम करेंगे। मेरी मानो ना, तो जो टूम धरी है ना बेटे के टेकणे पे होती, बेच ए दो ना। स्याणी, लाख 1.5 लाख की टूम बिक जाएंगे फिर। हाँ तो। 12 लाख सै, 3 महीने ब्याज, ब्याज में जाएगा, फिर चौथा महीना और आ जाएगा। तो लाख 1.5 लाख रुपया देंगे, जिद भी तो किमें उतरेगा ना, कम तो होया। एक सारा ही 12 लाख रुपया कर्जा धरया सिर पर। रहण दे स्याणी। तू तो मारी खराब मत कर। ब्याज जाएगा, ब्याज में काट लेगा वो रुपया ना। बेरा उसका। रुपया जुगाड़ करण ला रहे हैं। कितने कितने वो बात बढ़गी। थोड़ा तेरा पीठा बैंक तै लोन लान ले लो। लोन खातर भी जमीन चाहिए। गारंटी में जमीन धरवाओ। हाँ, जमीन सै कर देवा। पर एक बार तो जी करे है, पंचायत इकट्ठी करके ना, हाथ जोड़ ले, कह दे कि म्हारा रुपये कोनी बने भाई, चाहे मारो, चाहे छोड़ दो, पूरी पंचायत फैसला करेगी। तो पंचायत का फैसला पंचायत का फैसला तो क्यों है, उसने अपना कालजा काढ़ के थारा हाथ में धर रखा है। और इतने रुपये छोड़ना हंसी खेल तो कोनी होंदी। भाई तो बात सै, जब मेरा बाप दारू नहीं पींदा, अर जमीन नहीं बेचदा, सारी चीज पाणी थी म्हारे, न्यू मोहताज ना होने थे हम भी। पर के करां के, सारी चीज जा रही हमारी। मैं करके देखूं मेरा बाबू तै बात। तेरे बाबू तै? क्यों बेचारे दुखी करो उसने? दुखी करण ने क्यों था? उनके के रुपया का तोड़ा है? किसी बात करण ला री स्याणी, उन पै रुपया लेके रिश्तेदारी खराब करना हो जाएगा। क्यों? और भाईचारा तै रुपया ले रखे हैं, इसमें जात जा रही है। अर रिश्तेदारां पै रुपये लेवांगे, हाँ वो कहेंगे, फिर घणी खराब माटी होगी। ठीक सै तो नाटो हो तो टाल कर दूंगी लेने की। हम जुगाड़ करांगे, म्हारा कर्जा है, हम पाड़ांगे तो अच्छे लागेंगे। ठीक सै, तू घणी टेंशन ना ले। नाट तो गया इससे, बेरा मन्ने भी सै, गाम में कितने जुगाड़ करूँ, देखांगे। हाँ बेटा, ठीक सै न तू? हाँ, हाँ। अरे, होटल की रोटी भाई, बाहर रह तो रोटी तो खाणी ही पड़ेगी, के करां? तू बता। अरे, मैं तो ठीक सूं, मेरा तो के हो रहा है, दाऊ बोड़िया रोटी बना दे है, चाय पाणी दे दे है, ठीक ठाक सूं बेटा मैं तो। अच्छा, कद आओगा? छुट्टी कोनी मिलदी इब्बे? अरे कई दिन हो गए तन्ने भी। अच्छा, ठीक सै भाई, तू कह सै तो भेज दूंगा मैं तो। और के नू है भाई, होटल की रोटी खा खा के बीमार हो जाए बिना काम। अर बोड़िया चली जाएगी तो अपने घर की रोटी खा लेगा आराम ते, बनी बनाई। देख, सारा दिन तो ड्यूटी करे, और फिर इसे मसाले मसूले का बेरा कोनी भाई, के के गेरे हों, किसा तेल हो सै, किसी सब्जी हो सै, बेरा कोनी होटलां किसा खाणा सै, तो मजबूरी का ए सै। अच्छा, ठीक सै भाई, कह दूंगा बोड़िया नै मैं, अर कह दूंगा के छोड़ आऊंगा तेरे धोरै, तेरा टेम हो तो तू आ जाइए, अर मिल भी जाइए, अर ले भी जाइए। हाँ, ठीक है बेटा, ठीक सै। अच्छा, चलिए बेटा। हाँ बेटा, फोन आया है छोरे का। नू कह सै बाबू, मैं तो होटलां की रोटी खा खा के परेशान हो गया उड़ै गुड़गाम में। हैं, अब तन्ने बुलावै था। बाबू, मैं के करूंगी जाके, फिर थमने आड़े रोटी आली दिक्कत हो जाएगी। ए मन्ने के दिक्कत हो जाए, किम्मे आट कोनी भाई, वो दुखी होण लाग रहा बेचारा, सारा दिन तो नौकरी करे सै। वे तो होटल हाटल में खा भी लेंगे, थारे पे के होटल की खाई जावे है। अरे वो नू कह सै होटल की खा के तो परेशान हो रहा सूं। तो वो आ जाऊंगा। उरै तो छुट्टी कोनी मिलदी भाई उसने। मैं तो कही थी आ जा रे, कई दिन हो गए। नू कह सै छुट्टी कोनी बाबू। मैं कोनी जाऊँ तो बाबू, गुड़गांव में मेरा जी कोनी लागे। बेटा मानूं हूँ जी कोनी लागे, फिर देख जी तो लाणा पड़ेगा। अर वो एकला बेचारा उड़ै दुखी हो रहा, तै भी सोच थोड़ी उसके बारे में। बाबू उनका के है, वे तो होटल की खा लेंगे, थारे पे कोनी चबे होटल की रोटी तो। बाबू थमने तो गरम रोटी खाण की आदत सै। ए बेटा, मेरा तो के सै, दो रोटड़ी खा सूं, आ देख तू उड़ै चली जाएगी, मैं तो अपणा नू सै कदे खिचड़ी बणा ल्यूंगा, कदे दलिया बणा ल्यूंगा, और अपणा किते लासी में कदे दूध में घोल घाल के पी ल्यूंगा भाई। ना बाबू, मैं कोनी जाऊँ। देख ले बेटा, वो तो कह था फोन पे, अक भेज दे बाबू। मैं करके कह दूंगी बाबू फोन तो। भाई, के बताऊं, मैं तो नू सोचूं था, जा आवां अर चली जा, उसके भी सहारा हो जा। सहारा तो हो ही जाओगा बाबू, फिर थारा सहारा भी तो देखना पड़ेगा। थम उरै अकेले रहोगे, अच्छे लागोगे मैं बनांदे? अरे बेटा, मैं तो कर ल्यूंगा टाइम पास हांड फिर के नै, फिर मन्ने तो छोरा आली चिंता सै। देख वो कदे बीमार सीमार नहीं हो जा। बाबू, इब ते ही खांदे आए हैं, ना बीमार होए तो खा लेंगे। चाल बे बेटा, तू ना माने तो मैं तो नुए सोचूं था, अक चली जा तो ठीक रहा। ठीक सै बाबू, मैं कर लूंगी बात। हाँ तो बेटा, बात कर लिए उसते। ठीक है। भैया, बोड़िया भी कोनी मानने, बता के करां, हैं? अर छोरा दुखी हो रहा सै, छुट्टी उसने मिले कोनी। अर भाई, वा कहे, आज जी की नौकरी, ना जी का घर, ना काम करेगा तो फिर खागा के? चलो भाई, देखो इनकी मर्जी भाई, बालकां की, मैं तो के कह सकूं। के टेम आ गया, लोगां की ईंट जुतानी पड़ रही पहाड़ की। हाँ, ना एक टेम में म्हारे भी काम करया करते मजदूर। ये जच पड़ भी तो बहन ऊपर रही सै, के जचाऊं इनका मैं। अरे सोमड़। हाँ भाई संदीप। मैं तन्ने पूछूं था, सोमड़ ते मिलणा था। हाँ। मन्ने के बेरा सोमड़ आड़ै लाग रहा, के बात रही ये दिनां की? भाई, टेम घड़ी इसी चीज हो गई, माणस पे के करवा दे यार। पहले वो आदमी जो लोगां के घरां पे कब्जा करया करदा, आज लोगां के प्लाटां में ईंट जचाण लाग रहा है। के बात, इतने माड़े दिन आगे के सोमड़? अरे, याए तो मैं कहूँ भाई, टेम के तो मारे होड़ हाँ, ना हम भी कब्जे करया करदे प्लाटां में। आज लोगां की डोली बणांदे हांडां। खैर, के होगा, के कहा था, काम था किमे? अरे सोमड़, मैं तो तेरे अच्छे दिन ल्याण खातर आया था, पर मन्ने लागदा कोनी कि जिसकी फूक तै घास बळया करदी, अब वो आज वो मेरा काम करेगा, कोनी करे। अरे संदीप, सोमड़ भी वोए है अर या फूक भी वाए है, बस वाए बात फेर आ गई टाइम आली। अरे सोमड़, चिंता ना करे, तेरा टाइम ए सुधार देंगा मैं, ठीक है? पर नू कमजोर सा हो गया यार, जो तेरे गेली काफिला चाल्या करदा, जो तेरी पहुंच थी, मन्ने इसा ढंग लाग गया, वो दब तो नहीं गई? अरे उस काफिला में बैठना ही छोड़या है, पर आज भी चाल यार तेरा यार की है। चलो, बढ़िया। बाकी के काम कहता तू, बता एक बार, फिर बताऊं मैं तने। काम तो यो है, एक छोरी ठाणी है। और उसके तने मैं 3-4 लाख रुपये नगद, ठीक, काम होंदे तने वो रुपये मिल जाएंगे। और उसमें मेरा भी फायदा है और तेरा भी फायदा। 3 लाख पक्की है? अरे 3 के चाहे 4 ले ली तू, पर काम पक्का करना है। देख, काम तो मैं आज ती कोई काम छोड़या ही कोनी। अरे या तो खैर एक टींगरी है, इस पर तो के ही वो लाग न्यू है। पहले तेरे पर न्यू था, मरोड़ सी थी, पर आज आले हालातां देख के थोड़ा वो हो रहा है, पर मन्ने भरोसा है। तू मेरे धोरै छोरी की फोटो दे। फिर मैं दिखाऊं तन भरोसा के होया करे। तो तन्ना सारी डिटेलें दे दूँ। बात सुन। वा छोरी मेरी बेबे गेली जाया करे कॉलेज में, अर कॉलेज में तो मौका लागे कोनी। कॉलेज में गज्जी वो क्या कैंटीन वाला टाइम हो ना, हाँ। उस टाइम में पार्क कानी आया करे घूमण तई। एंडी मौका है। अर सुन, यो काम कर दे, फिर तेरे ब्याह की भी गारंटी, ब्याह की गारंटी न्यू ल्यूं हूँ कि आपां बचपन तै कट्ठे रहोड़े हाँ, ठीक सै? हाँ। तू मन्ने जाणे अर मैं तन्ने जाणू हूँ। देख, तेरा बाबू जा पाछे, थोड़ी स्थिति खराब हो रही थारी। अरे बाबू जाण का ही तो यो टेम आ गया यार। तेरी माँ भी बीमार है, तो ब्याह तो कराना पड़ेगा। और तेरा ब्याह मैं मेरी भाण गेली कर दूंगा। गेली? हाँ। के यार, भाई यार खातर इतना भी नहीं कर सकता के मैं? चलो, वा बात तो तेरी ठीक सै। टेंशन ना ले। और ठाण आली जो बात कही ना तने कि कॉलेज कैंटीन, वो मेरा काम है, मैं आप ठा लूंगा, जड़ तो ठाणी होगी। देख ली, बालक बुलक कट्ठे कर ली तेरे पहुंच तो, अर ना तो, अर हूँ, एक बात और ध्यान में आई है। के? मेरा नाम और मेरा गांव का नाम आना नहीं चाहिए। थारा नाम क्या मान यार, एक टींगरी ठाणी, उस खातर टाबरां ने लेके जाऊंगा के मैं एकला ए बतेरा। वो तो ठीक सै, पर नाम वाली ध्यान रखिए। अरे, नाम मेरा होगा, क्यों काली मान रहा तू? आओ, नाम तो असल में तो आओ ही कोनी यार, आओगा तो मैं रहा। बस तो टेंशन ही कोनी इस बात की तो। तू काम कर, मैं तेरे धोरै रपिये है ना, ट्रांसफर कर दूँ लाख एक तो। और कोई दिक्कत कोनी, काम संदीप, भरोसा तेरे पे। ठीक सै? ठीक सै। यार, मेरे तो असाइनमेंट पूरे कोनी होकर देते, ना मेरा जी करता काम करण का। हाँ, तेरा काम तो करता ही कोनी, आराम करण में करे है। तो ढंग से पढ़ाई कर भी लिया कर, ठीक सै? के करूं, वाए बात है, कॉलेज की लाइफ तो एंजॉय करण की होवे और तू पढ़ाई में पड़ी रहवे। पढ़ाई करेगी जब तो नौकरी लागेगी। बात तो ठीक है इसकी, एंजॉय करना है कॉलेज की लाइफ। कौन? तो कौन है भाई? पहली बात तो भाई नहीं कहेगी, मैं तेरा भाई ना लागता, और जो लागू वो थोड़ी देर में बता दूंगा। और दूसरी बात सुन, तू जा उड़ै तै गोली हो ले जल्दी। क्यां तै हो ले गोली? एक तो मुंह संभाल के बात कर, आई बात समझ में? कौन है यो? आ जा, मुंह ना ठा ठा के, मन्ने के बेरा कौन है? अरे मैं बता दूंगा कौन हूँ। जा तू चाल, मन्ने इसमें बात करनी है। या कित्ते कोन जावे, के बात करनी है, तू बता ना। आ तू सै कौन है? बात बता दूं, मन्ने तेरे ते के करनी सै। मैं करूं तेरे ते प्यार, और तन्ने करना पड़ेगा। एक तो मेरा हाथ छोड़, ठीक सै, बहुत होगी है इब, नहीं तो ये थप्पड़ दूर ना है। इतना में बुलाई, तू चला जा ते। मैं तो ना जाण आला कित्ते, जो थप्पड़ मारेगी ना, ले मार ले, ले। मार लिया, चलता बण अड़े तै। लिकड़ ले। करो इन्नू जबरदस्ती करण की, लिकड़ ले अड़े तै, ना तो पिट्टा भूंडा लागेगा। जबरदस्ती तो ये देखी ना है। चल सुनीता। यो थप्पड़ बहुत महंगा पड़ेगा तने। इब तेरा एक लाग लिया ना, एक सबर कोना के? बेशरम किते किते के आ जा, हुड ना ठाकी ना। कै दिन बचे? तेरा इलाज कर। कौन था यो our new क्यूकर जबरदस्ती करा था तेरे गेला? जाणे के तू इसने? मैं तो कित्ते ना जानती, मन्ने के बेरा कौन था, मेरा आप समझ में कोनी आंदी। आज तक तो इसी बात ना हुई। अरे यो आज क्यों? अर वही बात है, बिना जान पिछाण नू किसी ने थोड़ी ना बोल सका है। तो जब ये तो कहूँ मैं, तू जानती होगी पक्का इसने, मेरे तो तू कुछ बात ना बताती। सविता, कोई बात छुपाई भी है के, जो आज मैं छुपाऊंगी? सच्ची मैं कोना जानती, सच्ची मैं माँ कसम है। अच्छा। तो यो समझ तो बाहर होगी भाई, इसकी इतनी हिम्मत किस तरह होगी, इसने मेरा हाथ लगाया है। घर में जाके भाई तो बात करनी पड़ेगी। यार, कल मैं कॉलेज में ना आऊँ, मेरी तो ना तबीयत सी डाउन हो रही है। क्यां ती ना आवे? तन्ने नू बेरा नी कि तेरे बिना मेरा जी ना लागता। तो फिर तू भी छुट्टी कर लिए कल की। ना बेबे, छुट्टी कोन करण दे मेरी भाभी। जाणा ना उसने, एक दिन की भी छुट्टी ना करण दे। वही कॉलेज में जा, पढ़ाई तो बढ़ के कुछ ना है। भाई, तू क्यूकर आया एकदम? मैं तन्ने है ना कॉलेज के भीतर तो ही टोया, पर तै उड़ै पाई कोनी। तो फिर तेरी सहेली थी, उन्होंने बोले, वो तो पैदल पैदल जाण लाग रही बस स्टैंड कानी। तो जब कॉलेज की छुट्टी होगी तो कॉलेज में क्या करते हम? तो ठीक सही, बैठ ले, चल चालना है अपन किते। चल, आजा सुनीता। आजा सुनीता, इसने बैठाऊंगा बाइक पर, हैं? बैठ ले चुपचाप। मैं ना बैठूंगी। हाँ, साइकिल पर बैठण जोगे कोनी, न बाइक पर बिठा दे। भाई, किसी बात करने लग चुपचाप बैठ जा, अपन किते बाहर जाना है, ठीक से? बाहर की जाना, चलते तो घर आएंगे, इकट्ठे चलेंगे। घर में कौन चल दे, बैठ ले तू। ना यार, तन्ने छोड़ जा। बैठ लेगी के? ध्यान तो चाहिए। हाँ, इन खा कर आराम, ध्यान तो चाहिए। तू के बिठाण आला है, मैं खुद ही ना बैठूं। और या तो वाही बात है, मैं सविता की शर्म करूँ हूँ, नहीं तो तुम बहुत कुछ सुन सका मेरे धोरै। जीजी, के हो गया? के सोचण लागी? कुछ ना भाभी। फिर इतनी चिंता में क्यां तै बैठे हो? वो आज कॉलेज में गई ना, जिब मैं अर सविता आण लाग रही थी, और फिर वा सविता नू बोली, चाल थोड़ी देर पार्क में बैठांगे। तो उड़ै गई ना जिब एक छोरा मिल्या था, और वो अजीब अजीब बात करण लाग रहा था। और पहले तो उसने मेरा हाथ पकड़ा और नू बोला, मैं तेरे तै प्यार करूँ हूँ। प्यार करूँ हूँ? मतलब जमा ए शर्म ना आई के? और था कौन? गाम का था अक बाहर का था, कॉलेज का था, के था? कॉलेज का तो कोनी था भाभी, मेरे खुद समझ में ना आ रही कि कौन था। और नू मतलब हर किसी ने कोई बोल दे जाके ने। फिर थमने के करया? करया था के, मन्ने एक कान नीचे जड़ दिया, आगे तो बोला ना गा वो। थप्पड़ मारे? और के करूं? जीजी। और के प्रसाद दूं भाभी उसने, काम इसे करे हैं। तो थारा भाई ने बताओ यार ना, के इनके भाई नू नू बात सै, लेकिन मैं करा यार, थम आपे जाके ना थप्पड़ मारे। तो नू बकवास कोनी सुनी जा, कल ना फिर और कोई बोलेगा देखम देख। बता दूं थारा भाई तै अक रहण दे? कोई बात कोनी, बता दे बेशक, मेरी गलती थोड़ी ना है, जब तो मन्ने थारे ते बताई है। गलती कोनी, फिर भी जीजी, मैटर बड़े हो जाया करें आगे चाल के। किम्मे ना हो, वो तो आज के बाद में दिखे कोना। उसकी तो इसी भर्ती पड़ दी। वा चली गई थी, फिर उसका भाई आ गया था ना, एक माथा वो भी लाग गया था ना। थम उसके गेले आए थे? ना, मैं तो एकली आई थी। फिर श्वेता उसके गेले गई के? हाँ, और शायद वा काल भी कोन जावे, नाटे थी, नू कहती बुआ के जाऊंगी मैं। अच्छा। तो नू कहती तू छुट्टी कर लिए, फिर मैं नाटगी, मैं कहा हाँ, घर न रहने ना देती मेरी भाभी। चलो, ठीक है। छुट्टी कर ल्यूँ? छुट्टी कर ली, के करो जाके? आ नहीं तो रहने दो, चली जाइयो तुम। हाँ, मन्ने बेरा था यही बात आनी है। तो जीजी, पढ़ाई खराब करके के फायदा, तुमने बेरा ना कुकर फीस दी जावे। जब तो मैं एक दिन की छुट्टी ना करती, पर मेरे तो बस टेंशन या हो रही कि वो छोरा था कौन है। होगा कोई, इसे घणे हैं कॉलेज में, घणी भड़क लेने की जरूरत कोनी आजकल। भड़क तो मैं किसे की ना लेती, भड़क तो उसे का कर दी मन्ने। 10 बार मसला का इस गाल ना ऐसा चटीड़ा दिया मन्ने। चल, कोई चल, मैं कर ले, खा ले, पी ले। आ जा। के देखा माँ, किसने तो? सुनीता कोनी आई तेरे गेल? सुनीता मेरे गेल क्यों आओगी माँ? वा कॉलेज में तो आली होगी, वो तो कई देर होगी ना तो। बेटा, कोनी आई है जी, वो उसकी बाट देखूं। कोनी आई से, टाइम क्या हो गया? माँ, टाइम तो घणा ही हो रहा है, आनी चाहिए इतनी तो। अरे और के करण लग रही हूँ मैं, मेरे तो कालजा न्यू घबराव से बेशक। वो सुनीता तो बात करी थी के? वो सवेता तै। मन्ने के करनी आओ बात की, क्या तो बात करूँ थी? मैं देखूँ मिला के ना। हेलो। हेलो। सवेता। हाँ भाई। दीपक बोलूँ मैं। हाँ, बेरा। बेरा के? न्यू कहूँ था, सुनीता कोनी आई थी घरां, तम ताली के करना है? आई कोनी इब लग? हाँ, तेरे के लिए क्यों? ना, मैं तो 2 बजे आली थी और मन्ने तो मेरा भाई लेके आया था बाइक पे। तेरा भाई ले, तुम दोनों कट्ठे आया करते रे? फिर वा बैठी कोनी हो रही होगी इनकी कि मैं कह्या सुनी, वा छो में बैठी कोनी और मन्ने भाई ले आया था। अच्छा, फिर इब तो 6 बजण मारे हैं, अतने बेरा कोनी के कड़े रह गई वा? भाई, मन्ने तो ना बेरा, देख कदे किसे फ्रेंड के घरां चली गई और धोरे करके पूछ ले। और किसे धोरे ना जाया कर बेटी वा। किसे धोरे ना जांदी वा, तेरे धोरे, तेरे अलावा ना और कोई फ्रेंड भी कोनी इसकी इतनी। तो भाई, मैं के बताऊं? अच्छा, चल ठीक से, काट दे फोन। माँ, मैं टोह के आऊंगी, जाके आऊं, उड़ै तै कॉलेज ती जा आऊं, बेरा पाट जागा, किसी ने देखी होगी तो। बेटा, किसी और ने ले जा, एकला के जाओ। मैं चाचा ने पूछ लूंगा, प्रदीप ने, वो जांदा हुआ तो पहले ले जाएगा, ठीक से? अब तू टेंशन, छोरी। माँ, तू टेंशन ना ले इतनी। किते कोन गई, मेरा कालजा पकड़े जा हो। माँ, रुक जा, क्या उस कर, ठीक से? बेटा, कालजा पकड़े जा, जवान छोरी, किसका घर जा सके, अंधेरा होण हो रहा। माँ, समझ सकूं सूं मैं भी, मैं जाके आऊँ, ठीक से? हे भगवान, मेरी बेटी ने सही सलामत राखी। के बेरा किस हाल में कड़ै गई है। मेरा हाथ छोड़ दे। ये कितनी ये कोशिश कर रही है। जब मेरे भाई ने बेरा लग गया ना, तो नू देख ले, तेरी जगह ना पाओगी, कदे बहम होत रहे। तेरा भाई ने बेरा कुकर लाग गया। अरे कोई कोनी दूर दूर ती, रुक्के मार ले, रो ले, किम्मे कर ले तू। तन्ने मेरे ते के दुश्मनी है? और तू सै कौन, नू तो बता दे। वो थप्पड़ याद है जो गाल पे मारया था? मैं वो ही हूँ। और मन्ने तेरे ते कही थी कि इसका बदला मैं लूंगा। यो थप्पड़ तो मैं दोबारा भी मार सकूं हूँ, ठीक है? अर ये नू देख ली तू, काल तो तेरा नाच गया है, मेरा भाई तन्ने छोड़ेगा नहीं। तेरा भाई कोनी किम्मे। अर पहले तो मैं तन्ने छोड़ भी देंदा, इब तेरा भाई देखी भाज्या होगा, रपिये भी देगा और सब किमे देगा, और फिर भी ना छोड़ूं तन्ने। करवा लिए तेरा भाई तै जो करवा। म्हारे जा रुक के किसने बुलाओगी? यो सै कौन? अर मेरे ते के दुश्मनी है इसने? सविता तै कुछ ना कही इसने, मेरे ते क्यों कही है? और ये भाई तै कौन बतावैगा, कौन बतावैगा घर ने, वो और टोह टोह के मर जाएंगे। कोई है? कोई है अड़े? सारा टोह आया, किते कोनी पाई। इब कड़ै टोह के आऊं? सारा कॉलेज देख लिया, छान मारया, ऊपर तै थोड़ी देर में अंधेरा हो जाएगा। छोरी किते ना पांदी। भगवान, कड़ै गई वा? ना तो हमेशा 2 बजे, 2:30 बजे पूग जाया करदी घर ने, पैदल आया करदी तो 3:30 ती पूग जांदी, पर आज 4 घंटे, 5 घंटे लेट, 7:30, 7 बज गए। दीपक, एक काम कर, सविता रै घर चलोगे, पहला माँ तै बता दे, फिर जाऊंगा, ये ठीक कोनी। माँ। के होया रे? किमे कोनी होया, किते ना पाई, सारा देख्या, थाना में गया था, थाना वाले बोले 24 घंटे तै पहला FIR ना कटे। क्यों रे? बेरा कोनी के रूल सुन के, अर माँ, हर जगह ढूंढ ली, किते ना पाई छोरी। कोई और उसकी सहेली हो, मेरे पास नहीं बेटा। माँ, किसके धोरै जाऊं, हैं? उसने कदे बताई तो कोन्या, कोई सहेली हो उसकी। माँ, शर्म भी आवै, चलो, तो लोगां तै पूछ दिया, म्हारी छोरी घरां कोनी आई, तुमने देखी किते? अरे सुवासण छोरी। पूछ लियो, उसने बता के गई हो। नाटै थी वा भी, कोनी बेरा उसने। माँ, मैं तो इसी जी माँ हूँ, सविता के घर ना चला जाऊँ मैं। हाँ, उसका भाई था, हाँ, उसतै बात करके आऊँ जाके ना। है? पर नाटै तो थी सविता जी, उसका भाई कोई और, उसने बेरा, कौन उसकी सहेली सै, वा किसके गेले जावै है? फोन पर तो नाटगी, मैं भी समझा पाता के भरोसा आँख भर दे, बता दे वा कित जा रही हो। भगवान करे मेरी बेटी ठीक हो बेटा। हाँ, तू रो ना, रोण तै के उल्टी आ जाएगी, तो अभी तो ही उल्टी आऊगा तो। तन्ने ना बेरा बेटा, हराण लुगाई के ताने बहुत मारा करें लोग। न्यू कहंदे दिखेंगे, और कोठी बणा ली, छोरी ब्याही क्यों नहीं? 70 नाल की बात हो, गरीब आदमी। माँ, मैं जाके आऊँ, ठीक सै? गुर करना दे, मैं इधर घंटी मार दी, ठीक सै? जे घरे आवै तो आए मेरे को देगी। के बेरा किस मुसीबत में पड़ गई है, कदे भीतर फूट के भी ना बताया छोरी ने। ऐसा कोई गलत काम कर तो ना सके, मेरी आत्मा तो ना माने। एक बार तसल्ली तो कर लूं, काम होया है कि नहीं। हेलो। हेलो, हाँ भाई संदीप। अरे सोमड़। हाँ, के हो गया, बता। बात या है, काम होया है कि नहीं? अरे काम तैयारी का होया धरया पूरा, और छोरी अपना फार्म हाउस पे है। अच्छा। तो आगे के करना, नू बता, तने अखुआ तो दी। हाँ, सुन, आगे मैं बताऊं के करना है। बता। मैं तेरे धोरै भेजूं हूँ नंबर। ठीक है, इसका भाई का नाम है दीपक। अच्छा। और सीधे 15 लाख रुपये मांगने हैं, थोड़ी मोड़ी रकम कोनी मांगनी। 15 लाख दे देगा वो? दे तो देगा, पर मन्ने बेरा वो किस तरह देगा। उन बातां छोड़, देगा कि ना देगा। उनमें कह, तीन तेरे, 12 मेरे। अरे वाह, बात तो ठीक है। चल भेज दे तू मेरे धोरै नंबर, मैं करके देखूं। बता दी सै, और सुने। बोल। जान तो नहीं मारनी है वा। ठीक। भाई, मैं यो के सुणन लाग रही हूँ? इसका मतलब तन्ने सुनीता का किडनैप करवाया है? चुप, अपनी जबान ना चुप राख ली, ना तो जबान या हमेशा के लिए बंद भी हो सकै है। मैं मेरा काम किस ढाल कर रहा हूँ, वो मन्नै बेरा है। बीच में दखलअंदाजी नहीं चाहिए मन्नै, समझ में आ गई? तो भाई, उसने तेरा के बिगाड़ा है और तू इसा काम क्यों करण लाग रहा है? नू बता दे, उसके घर के तो इतने परेशान हो रहे, बार बार मेरे धोरै फोन करण लाग रहे हैं। हाँ, तो तन्नै किते जिक्रा कोनी करणा, और तन्नै भी बेरा है, वा मन्नै क्यों किडनैप करी सै, ठीक? करी नहीं सै, करवाई सै। क्यों करी है? मन्नै के बेरा इस बात का? अच्छा, संदीप अपनी बेइज्जती करा ले, वा भी एक छोरी के हाथ, हैं? उसने जो जात तारी मेरी, अर इब उसकी जात उतरेगी और उसके भाई की उतरेगी। इन पायां में आके, इन पायां में आके पड़ेंगे सारा घर। मेरे पै तो आवैंगे रपिये मांगण, और कित जांगे? उन पै कड़ै धेला है? तो भाई। सारा घर मेरा झुक्या झुक्या हांडेगा, जिब मेरा बदला पूरा होगा। थोड़ी बहुत तो शर्म कर ले, कल नै मेरी गेल इसा कोई करे तो तेरे पे के बीतेगी? 100 बार सोचना पड़ेगा। संदीप की भाण सै तू। तो वा भी तो किसे की भाण होगी। वा किसे की भाण है ना, तो उसके नौ गाड्डी जुबान है, तेरे कोनी। तो इज्जत तै जा है, तो इज्जत तै आवै है। भाई, मन्नै तेरे तै या उम्मीद ना थी अक तू इसे काम करेगा। अर मैं ना इब्बे बताऊं दीपक भाई नै फोन करके। मैं नहीं, टेटों नै भींच भी दूंगा। मन्नै तेरे तै उम्मीद है कि तू किसे नै नहीं बताओगी। अर इस उम्मीद पर तू खरी उतरेगी। ठीक सै के? समझ जाइए इस बात नै, समझ में आ गई? संदीप, श्वेता, खड़े बाहर नै कई रुक्के मार लिए, हम सारे भीतर नै आ रहे थे। बैठ जा। बैठ के जा। श्वेता, उन्होंने कौन था? बेबे, मेरे बेरा आ गया तन्नै। कड़ै जा रही है? हाँ, कड़ै की उसकी फ्रेंड है, मैं तो सारा जा आया। और गाम में तो उसकी फ्रेंड भी कोनी वैसे कोई। तो दीपक, इसनै के बेरा पावैगा? मैं इसतै या पूछण लाग रहा था, मैं तन्नै बेरा हो ना, तो मन्नै बता दे, मतलब तो उसके घर के थोड़े दुखी पा रहे हैं। तन्नै के बेरा पाट्या मेरी बेबे गायब हो रही है? सारा गाम में हो रही है, ठीक। मेरे धोरै जिक्र आ लिया न, उसकी बेबे भाई पांदी कोनी, बेरा ना कित गई। मन्नै इसतै न्यू पूछूं था, तो मैं कहा, या फिर श्वेता, तेरे गेल आई थी ना वा, हमेशा तेरे गेल आया करै, फिर तन्नै कोनी बेरा? अरे, आज मैं लेण गया था इसनै, अर ना सीधा रोहतक जाणा था ना, मैं उसनै ही बैठा ल्यांदा। अर जिब तेरा फोन आया, मेरे गेल ही थी, जिब मन्नै बेरा सै, अर कई जणा नै टोक भी लिए, तो मैं इसतै न्यू पूछूं था, अगर तेरे तै किमे बता राखी हो या किसे तै वा प्यार पूर करदी हो, तो बता दे, कोई दिक्कत कोनी। उनके घर क्यां नै तो बेरा पाट जा। ना भाई ना, ऐसा कुछ ना कर सकता होगा। हमनै विश्वास है म्हारी छोरी पै। बेबे, तन्नै और किमे बेरा हो, तो छोटी ही बात भी बेरा हो ना, वा बता दे मन्नै, मैं टोह ल्यूंगा उसनै। भाई, मन्नै ना बेरा किसे भी बात का, अर इस बात तै तो बेफिक्र हो जा अक वा किसे छोरे के चक्कर में गई होगी, इसी कोई बात कोनी। वा किसे फ्रेंड के घरां जा रही होगी मन मान्नै। और तो कोई ना दीपक, टोह ले, मैं भी किते बेरा पाड़ूं हूँ, दो चार बालकां नै कहूँ हूँ, अर मेरा पुलिस आला जानकार है, मैं उसनै कहूँ, दिखां, वो बेरा पाड़ेगा। तू रहण दे भाई, हम अपना आप ढूंढते हैं। बेबे, तन्नै बेरा पाटै, बता दे। भाई। ना टोहिए, मैं क्यों टोहूंदा? मन्नै के पड़ी सै, आप टोहोगे तुम। भाई, तन्नै यो अच्छा काम ना करै। नू तो देख ले, कितने दुखी हो रहे हैं बेचारे उसके घर के। मैं कितना दुखी हुआ था जिब उसने ये बात कही थी मेरे को, हैं? और मैं तेरे तै या बात कहूँ, चुप, इन होठां पै आंगली धरी रख, किसे आगै कोई जिक्रा नहीं होना चाहिए। संबड़ धोरै नंबर भेजे दे, शुभ काम में देरी की। मानसी बेटा, ये करे है ना भाई, क्या कर ला रही है? हाँ बाबू। के करे थी बेटा? कुछ ना बाबू, काम करूँ थी। हाँ बेटी। हाँ बाबू। न्यू सुण्या है आरजू की नणंद भाजगी। ना बाबू, मन्नै तो ना बेरा। भाई, सारा गाम में हो रही है। हाँ, अरे, ये तो चिंता वाली बात होगी। बाबू, मैं फोन करके पूछूं जीजी नै। ना, फोन ना करिए भाई, ढाल की बात में ना फोन नहीं करया करे सैं। एक काम करांगे, मैं जा आऊं के तो, और तू भी चल लेगी। बाबू, आप ए जा आंदे। देख ले भाई, मैं जाके आऊंगा नहीं तो, और तू चल ले, तो दोनों चाल के बेरा पाड़ आवांगे। के करां? देख लियो बाबू, चाल पड़ूंगी। बहुत बुरी खबर सुनी भाई, हैं? आप तै कौन बतावै था बाबू? अरे मन्नै भी सुनी थी, जिद्दे कहण लाग रह्या सूं। सारा जिक्रा हो रहा सै। कोई ना, मैं काम कर ल्यूं, फेर चाल पड़ांगे। ठीक सै भाई, काम कर ले इतने। ठीक सै। फोन किसका हो सै? आरजू का। हेलो। हेलो, आरजू बेटा। बाबू राम राम। राम राम बेटा, ठीक सै ना? ठीक सूं, थम ठीक हो? अरे मैं तो ठीक सूं भाई, के सुणन लाग रहा मैं? के सुन लिया? अरे न्यू कहवैं तेरी नणद भाजगी। बाबू, हमने तो लागदा कोनी के वा इसा काम कर सकै है। इब कोई किमे कह है अर कोई किमे कह है। भाई, मेरा तो सुणन में ये आई अर मन्नै तो चिंता होगी। मैं तो आऊं था इब, तेरा फोन ना आ गया इतने में तो। ना थम ना आइयो बाबू, मैं आऊंगी, मन्नै किमे काम है जरूरी थारे तै। अच्छा। हाँ, ठीक सै। ठीक सै तो भाई तू आ जा। फिर एक बात बता, ये हाँ। के कहाणी बणी, कहाणी के सै? बाबू, कॉलेज गई थी अर वा आई ए कोनी है, म्हारा शक किसे और पे है। अच्छा। हाँ, तो इब हम भी किमे ना बता सकते। आए ना आई तो पुलिस पालिस में रिपोर्ट कराओ, किते टोह आ रहे। पुलिस में रिपोर्ट करवाण गए थे बाबू, नाट गए पुलिस आले, न्यू बोले 24 घंटा तै पहले कोनी होवै जी। अच्छा, ठीक है। तो भाई इसी कड़ै गई वा, रोजे जाया करदी कॉलेज में तो। वाह तो बाबू, बेरा हो तो मैं बता ए ना दूं थमने कित जा रही। बात तो तेरी भी ठीक सै भाई, पर म्हारै तो आप भाई घणी चिंता हो रही थी, मैं तो बस आण नै हो रहा था। ना कोई ना बाबू, मैं आऊं, मन्नै किमे काम सै। ठीक सै तो बेटा, आ जा फिर, मैं बाट देखूं। ठीक सै बाबू। ठीक सै भाई। ठीक। बेरा है ना भाई, ये कहाणी सै अर के बात सै, ये तो छोरी आए पाछै बेरा पाटेगा। अर वा भी न्यू कह सै, मन्नै भी कोनी बेरा, कॉलेज में गई थी, उड़ै तै घर नै कोनी आई। भाई, तन्नै वो अच्छा काम ना करया। तेरी भाण में अर मेरे में कोई फर्क था? हाँ, दिन रात का। ठीक, वा मेरी भाण है। अर तू उस दिन के बोलै थी? अगर मुंह नै फोड़ दूंगी, मुंह संभाल के बात कर। तेरे भाई तै रपिये जिमा राखे मन्नै। इबे तो और जिमावै, इब उल्टे भी देगा इसका भाई, फोन करेगा। भाई, क्यां तै करण लाग रहे हो तुम? इतने रुपये मेरा भाई कित तै ल्यावैगा? हेलो। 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 बोल लगे भाई। हाँ भाई, कौन? अरे न्यू छोड़ कौन, 15 लाख रुपये ल्या के ले, अगर तेरी भाण चाहिए तो। 15 लाख रुपये भाण, मतलब सुनीता? कड़ै सुनीता? सुनीता! सुनीता जित भी है वा ठीक सै। ठीक सै। अगर जिंदा चाहिए तेरी भाण सही सलामत तो 15 लाख रुपये का जुगाड़ कर ले साइड में। मेरी बात करो पहले सुनीता है। हेलो। बात ले। हेलो। भाई। सुनीता। अरे बात की, उसकी नाड़ तार के भेज दूंगे। ना, ना, मैं 15 लाख का जुगाड़ कर दूंगा। तुम मेरी बात की मैं ना कहो। अब तो शाम तक, शाम भी नहीं, 2 घंटे के भीतर 15 लाख रुपये चाहिए। 2 घंटे में पूरा रुपये, उसका किमे ना करी तुम, और मैं तुम्हें रुपये दे दूंगा। 2 घंटे में रुपये आ गए तो ठीक सै, ना तीसरा घंटा में सीधा होगा तेरी बात। सारा घंटे चुप करा, मैं पहला रुपये ले आऊंगा। ठीक। कड़ै इसतै बात करा था ना, मिले दिन दी। कोई ना, 2 घंटे में आ जाएंगे अपने रुपये, क्यों चिंता कर रहे हो? 12 के 15 रुपये, 12 लाख धरे रह जाएंगे। मन्नै तो कोई राह कोनी दिखदा भाई, मैं तो सारे बाणे बजा लिए। 2 घंटा टाइम दिया है, our new कही ना तो नाड़ काट के ना घरां भेज दूंगा थारे। मन्नै इसा क्यों लागे है कि वो वही छोरा है? कौन छोरा? सुनीता मन्नै कल या बात कही थी कि भाभी, बेरा कोनी कौन छोरा है, अर आके ना बदतमीजी करे था, अर मैंने उसका थप्पड़ मार दिया। पर मन्नै नू ना बेरा था कि या बात इतनी सीरियस हो जाएगी। फिर गैल कौन था और सुनीता का? बेटी, तन्नै पहले कोनी बताई? श्वेता थी। बेरा कोनी श्वेता थी या कौन थी, पर वा तो नू कहती कि मैं तो अकेली आई हूँ, वा तो उसके भाई गेल्या गई। मन्नै के बेरा था नू हो जाएगा, और वा नू कहती कि मैं ना जानती भाभी उसने, के बेरा वो आगे टकरावैगा या ना भी टकरावैगा। कौन था, कौन ना था, किससे पूछूं मैं? सुनीता, सुनीता जो लगाया था, वा भी नाटगी। संदीप भी बोला, मैं भी टुहाऊंगा, करूंगा फोन किसे धोरै। संदीप क्यों टुहावैगा उसने? संदीप गेल्या तो उसका रोला था ना। बाहर लिकड़दे भी डर लगण लग गया, लुगाई न्यू करे। हाय, छोरी का बेरा लग गया है। हाँ, छोरी की बात है, क्यों जा तू? अपने जो बीत रही वा देखने। सुनीता इसी थी कोनी। लोग तो नू कहण लागे, भाजगी। हाय, ये बतांदे कोन जा कुछ के। किसी बात करो थम। स्याणी, शर्म भाव से बात कर रही है। पर लोग कह हैं, बताणी जरूरी भी हो है। घरां तै, घरक्यां तै बेरा हो कम तै कम। तेरे मामा धोरै फोन करया था, वो भी न्यू बोल्या, "तन्नै गाड़ी क्यों नहीं छोरी?" ये मन्नै के बतावै। फोन तो मेरे पीहर तै भी न्यू आया माँ, के उठै सारै न्यू हो रही है अक सुनीता भाजगी। छोड़। पर माँ, अपणा बाळक का बेरा कोनी होंदा कि वो किसा, कि अगर वा गलत होती तो मन्नै वा क्यों बताती ये बात? तै एक काम कर, तेरे भाभी तै कह दे रुपये की, तू कोई नहीं करता, रुपये की सेटिंग करके देख ले, बन जा तो बात। क्यूकर इज्जत बचती है, बचा ले नै। रोवै ना माँ, मैं जाऊंगी और मैं करूंगी बात बाबू। जाण का टाइम कोनी, 2 घंटे है, 2 घंटे में तो वो उसनै जान तै मार देंगे। बाबू नै कह दे, थम बराबर रुपये हो तो लेके आ जाओ। अकाउंट में गिरवाण की कह दूँ, है ना? हाँ, ठीक है, मैं कर ले, पर कर ले बात आवली तू। ठीक सै, करूँ मैं बात। कर ले। माँ, संभाल अपणा आप नै, रोई पार ना पड़े। के संभाळां भाई, संभाळदे संभाळदे ये दिन आगे, न्यू ना बेरा था अक यो दिन भी देखणा पड़ेगा। एक तो कर्जा, अर ऊपर तै ये और बिघन हो गया। सोमड़ का फोन। हेलो। अरे के करणा भाई इसका, घंटा डेढ़ हो लिया। अरे घंटा डेढ़ हो लिया, होण दे टाइम तो, किमे दिक्कत कोनी। रुपये एक बार, हाँ तो आबर लीन उसने, अरे बस तो देगा, 100% देगा। लाग रहे हैं, अरे इज्जत सै मेरी। अरे इज्जत, इज्जत तो रुपया में सै, रुपये आ जाएंगे तो पूरे होंगे। घंटे दो की जगह चार लाग जाओ, कोई बात कोनी सोमड़, पर ये रुपये लेणे बहुत जरूरी हैं। संदीप, आखिरी 4 घंटे, अगर 4 घंटे तै ऊपर गया ना भाई, फिर देख लिए। फिर तो अगले देखेंगे, आपां के देखेंगे। हाँ भाई, आपां तो जो करणा है, वो करणा है। मैं बताऊं तन्नै एक बार पहले ही। सही। अर सुण, हाँ। उनै किमे खुआ प्या भी दिए, कदे वा ऊं साच्चे मर जा रुपये आण तै पहली। ना, इसी कड़ै मरण दूं, दे दूं एक आधी रोटी। ठीक सै, ठीक है, तो कोई बात कोनी। हाँ, के कहता तू? कई बार फोन आ लिए, मैं भीतर था उस टाइम यार। अरे कहूँ तो के था, तेरा बात तो याद होंगी तेरी कई ओड़। बात याद? हाँ, तन्नै न्यू कही थी ना कि यो काम करवा दे मेरा, तू ब्याह करवा देगा फिर तेरी बेबे गैल। अरे सोमड़, मेरै सारी याद है, ठीक, टेंशन ना ले तू, तेरा ब्याह पक्का सै। अर मेरी के सागी भाण सै, मन्नै आप रुपया तै ही राख राखी थी। अर सौतेली भाण सै, सौतेली गाम बसै है। मेरा बाबू है ना, मेरा बाबू के सै तो इसका बाबू, पर या दूसरी माँ की है अर मैं दूसरी का हूँ। अरे किसे माँ की हो, मेरा ब्याह करवाणा तेरा हाथ में ही, देख लिया। अरे तेरा ब्याह तो 100% इसके गेल ही होगा। अरे रपिया का रोला था सारा, मेरा बाबू इसका नाम करा गया सारे रपिये, अर मैं 18 साल की होण तै इस पर नाम ना करा सकता। इब मन्नै रपिये नाम लिए करा, जमीन नाम करा ली, इब मैं के जाणू इस तरां आली नै, ठीक है, मेरा पांडा छूट जाए, तेरा ब्याह हो जाएगा, इस तै बढ़िया की बात होती। ठीक सै रे, वा फिर चा चा करण लाग गी। चा चा कोनी उसके, ठीक सै। घेटी तार दूं। घेटी ना तार, 15 लाख रुपये। हाँ, जद डट रहे हैं। ये भाई सोमड़, यो काम कर, मेरे तो दोनों काम सही हो जाएंगे, रपिये के रपिये, अर यो आल जंजाल लिकड़ जाएगा। इब तो मैं सारी बता दूंगी सुनीता के भाई नै। अर इब तो मन्नै न्यू भी बेरा लाग गया, वा है कित, उनके घर ए जाऊं। चिंता ना करो, रुपये तो मैं ले आया, 20 लाख तो कोनी बणे, पर 15 लाख तो ले आया। इन तै के काम चालैगा जी, अर जिसकी इज्जत गई, उसनै रपिये के आच्छे लागै हैं। बात तो ठीक सै थारी, फिर के करां? बेटी, दुख सहण की आदत पड़ गई बता। हाँ। 15 लाख रुपये से। देख चौधरी साहब, किसा टेम आया है, कदे वो भी टेम था अक हमने 1 रुपये नारियल का रिश्ता लिया था, अर आज फिर थारै आगै झोली फैलाणी पड़ गई। देख भाई, थारी भी मजबूरी है। आंटी, बेटा, सुनीता का बेरा लाग गया। बेरा लाग गया? कड़ै है, कड़ै है मेरी बेटी? भाजी भाजी आई, कड़ै हुआ? के? सुनीता का बेरा पाट गया। कड़ै है? कित सै? तू बता दे ना बेटी, तावली बोलै ना। वा मेरे भाई ने किडनैप कर राखी है। भाई ने तेरे ने? हाँ। संदीप ने? के बोलण लाग रही है? के मतलब था उसका? मैं सही कहूँ भाभी, अर मन्ने तो या बात कहती हाण भी शर्म आवे, अर मन्ने तो आज बेरा लाग गया इस बात का, अक वो मेरा सगा भाई कोनी। सगा भाई कोनी? मतलब? वो तो मन्ने भी किसी और के ब्याहणा चाहवे है, अर मन्ने ना बेरा अपनी वो कौन सी दुश्मनी काढे सुनीता गेला, पर मन्ने अपने कानां तै सुनी आंटी, उसे ने किडनैप करवा रखी है सुनीता। सै कड़े सुनीता, नू तो बता दे हमने। हमारे रुपये भी सै, हम रुपये दे देंगे उसने सारे उसके। मेरी बेटी सही सलामत दवा दे। छोरी मिल जा। चलो मेरे गेला। चल, चल। ये भी तेरी भलाई है, खोल दे मन्ने, अगर जीना चाहवे तो तू। ना तो, मन्ने कौन मारणी है? हैं? तेरा भाई आओगा थोड़ी देर में, पी लेंगे। जी। शर्म तो कोनी आई होगी। तेरे बरगी बेशरम हो जा ना, उनके गेली बेशरम होना पड़ेगा, ठीक है? शर्म आ ना थोड़ी बहुत। तू आड़े के करण लाग रही है? जा कोई, हम सारे आ रहे हैं। सारे? हाँ, सारे। के बात है? सब गिर गई। अरे। ओए ना, तेरे पीछे थे, तेरे पीछे थे ना। आराम तै, हिसाब तै। अरे हिसाब तै। अरे मैं 1 मिनट में ला। अच्छा, ला से। हाँ, अरे नहीं, अरे लाश का जुगाड़ रखा हम तेरा। हाँ? लाश का जुगाड़ रखा है। मेरा पुलिस ने गड्डी लेके आ रहे सा, कर चक्कर बढ़िया है। मरोड़ में ना बोले, ठीक है? पहला केस तो तेरा किडनैप का लगेगा, ठीक? अच्छा। फिर रुपये फिरौती मांगेगा, उसका लगेगा। और दूसरा, तीसरा। तीसरा? तीसरा। अपनी भाण ने बेचण का। अपनी भाण ने बेचण का। मैं मेरी भाण ने क्यों बेचूंगा? रुपये जी देख रे। ये पर रुपये, पकड़े। 15 लाख से ब्याज काट के मैं उल्टे दे दियो। इज्जत उल्टी ले ले मत तू। ले आ देगा के? वा इज्जत कट गई जिब तेरी भाण मेरे घर, मैं थारे घर में जा रहा था, जिब तारण लाग रही थी। अच्छा। जिब कोनी बोल्या। अरे तार मारी इज्जत तारे के तारे। रोज इज्जत तारे। गांव में कितने मिला के उस टाइम पर तू चुप। दीपक भाई, क्यों इसका मुंह लागण लाग रहा है? यो तो बेशरम हो रहा है। और यो तेरी भाण का कित्ता होगा, जब यो खुद की भाण का ना होया। और इसतै रुपये देने की कोई जरूरत ना है, ये रुपये इसके ना है। इन रुपया पे जितना हक इसका था ना, उतना हक मेरा भी है। मेरे भी बाप की कमाई है या। अच्छा, जितना रुपया पे तेरा हक सै, उतना मेरा है और मेरे बाप की कमाई है। तेरा कोई हक कोनी। बाप मरण तै पहला ना सब कुछ मेरे नाम करके गया था। जितनी भी जमीन जायदाद है ना, सब कुछ मेरा है, समझ गया? और भाई, इसने जेल में थम ना भेजोगे ना, तो मैं भेजूंगी। हम तो भेजांगे रे, हर जगह दिखावांगे, चाकी कुकर पिस्या कर आदमी, ठीक सै? किसी बात कहने लग रही तू, इनके चक्कर में आके। मैं तो सही कहण लाग रही हूँ, दूसरे की जबान बेटियां की इज्जत ना करया करे ना, उसकी जगह जेल में है। ठीक है या? पागल हो रही है के तू? तो मेरी भाण सै, इनकी बात में क्यों आने लग रही है तू? आज मैं तेरी भाण होगी, और जब मैंने बेचण की कहा था, जब किसकी भाण थी मैं? अरे, इसा भी भाई होया करे के? भाई कोनी हो, भाई के नाम पे कलंक है। अरे इसने भी बेचण लग रहा था। और क्या करेगा यो? रिश्ते डूबोड़े तो माणस है कोनी कोई धरती पे। अरे, कृष्ण की वा भाण कौन थी हरनंदी, पर वो भात भरना उतर के आया था। अरे तू, अरे तेरे बरगा पापी, तन्ने तो धरती पर रहने का कोई धर्म कोनी। पर के कह सकां हम? धर्म सै ना मां, जेल में उठै रहेगा तो आपके पापां की सजा भुगतेगा, ठीक सै? पहले तो ये ले ले बे, तै रुपये, ठीक सै? फिर बढ़िया रुपया पकड़ता है, पकड़े पर, हाँ, पुलिस की गाड़ी खड़ी है बाहर ने, चल उसमें, आगे लोग लेके हैं, आगे, चल। भाई, गाड़ी तो फांसी होनी मेरा चाहिए, बेटा तो ये हो है। मन्ने कदे सपने में भी ना सोची थी कि यो इतना गिर जाएगा। और भाभी, इसकी ओर तै मैं गलती मांगू थारे तै, माफ कर दियो सुनीता इसने। किसी बात करे है, माफी मांगण की के जरूरत सै? अर नू देखे तो किसा भी था, था तो तेरा भाई ने। तो इसके अलावा इस दुनिया में मेरा कोई था भी कोनी। अरे, इब तो इसा जी करे, मैं मर जाऊं तो ठीक है। पागल हो रही के तू? क्यों मर जा? मरे तेरे दुश्मन। और जो गलती करेगा ना, तो वो तो सजा भुगते भी कहां। चाहे तेरे भाई हो, चाहे मेरा भाई हो। तने तेरा एक भाई खोया है, तेरा दूसरा भाई भी है। तू म्हारे घर ने रह, म्हारे साथ रह, माँ, बाप, भाई, सब कुछ तो है तेरे धोरे। फिर किस बात का पछतावा करे तू? आजा, उन्हें लेगी पुलिस पकड़ के। चल बेटी।